ते नानकन झोपड़ी म हमन का करबो ददा? जी। भीख मांग के खावत हन, कोन पोसइया पलइया हे? ए स्थिति हवे दाई के, और वाकई में अभी आंख से आंसू निकलत हे इखर मन के। कहाँ जात हस? ननकट्ठी जात हन। कहाँ? आत हों, संगवारी बलात हे, कहत हे, हैं? अउ कहाँ बइठे? भट्ठी में। जय जोहार संगवारी हो, महतारी वंदन योजना के फॉर्म भराए जात हे। विवाहित महिला मन ला 1000 महीना के मिलने वाला है। फॉर्म भराए के प्रक्रिया अभी जारी है छत्तीसगढ़ में। हमन ह गोठ बात करबो महिला मन से, ये योजना के बारे में का कहत हे और अभी फॉर्म भरे कि नहीं मन ह। बिल्कुल हमन ह गोठ बात करबो, जानथन इखर मन के का कहना है ये महतारी वंदन योजना के बारे में। बासिन गांव में हवन हमन ह, दुर्ग जिला के। तो ये देख सकत हो, लाइन से मन बैठे हवे अपन घर के पास में। सबले पहली एक झन दीदी से हमन ह गोठ बात करथन। दीदी, सबले पहली अपन नाम बताओ, अउ कौन गांव के हरो? उमा ठाकुर, बासिन के रहने वाला। बासिन के रहने वाला हरो। अच्छा, के झन लोग लइका है आपके? दो झन। दो झन है। तो अभी महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरे कि नहीं? हाँ, भर डालेन। भर रहे हो? कब भरे हो? अगले हफ्ता में। पिछले हफ्ते? हाँ, 5 तारीख के। 5 तारीख के। तो फार्म भरे हो, ओ समय कुछ समस्या थोड़े आइस हे? नहीं, हम खुद भर डालेन अपन फार्म। अच्छा, जो जो दस्तावेज मांगे रहिस, सब रहिस आपके पास? हाँ। अच्छा। सब चीज, परिचय पत्र अउ आधार कार्ड अउ राशन कार्ड अउ मांगिस हे, सब ला दे हवन। अउ सरपंच के जो साइन, सील, मोहर, सब चीज हे करके सरपंच दिस हवय। अउ का कहिथे, अपन जो चॉइस सेंटर वाले हे ना, जो लइका तेन ना, ओ का कहिथे, फारम दिस हवय, तन भरेन हमन। सही सही भरा है नहीं, रिजेक्ट थोड़े होई? नहीं, हम सही सही भरेन, हम खुद पंचायत में जाके कतनो झन के, 40 झन के फार्म भरे हूँ। अरे क्या बात है, तब तो देखे नहीं लगे। अब फिर, अब खाता में सीधा हजार हजार आही। हाँ, जब सरकार देवत त आबेच करही भाई। आय, सरकार जब 12 महीना में 12,000 देवत हे, त कोन नहीं झोंकही? आय, बिचारा ओतना हे करत हे सब जनता मन बर। आय, सब बिचारा ल जिताए हे मोदी सरकार ला, त 1000 देवत हे बिचारा, त तो सब एहे करबेच करही। बहुत खुशी हे लगत हे। त 1000 दिही, सबला खुशी होई ना भाई। उइला 2000 दे रहितिस सरकार ह। हाँ, 1000 भर देवत हवय, त उहू ह तो बिजली बिल नहीं पटत हे, महंगाई के जमाना हवय। त सबले पहली 1000 मिलही त का लुहू आप मन, का ऐसे सोचे हो चिन्हा, का लेना है करके? हमन ह? काय लेबो भैया? तब कुछ सोचे हो पहली जब पेमेंट आही खाता में महतारी वंदन योजना के, तो मन में कुछ चलत होही? अभी तो ऐसे कुछ सोचे नहीं है। पार्टी। हाँ, पहली 1000, पहली हे, का कहिथे, 8 तारीख के मार्च में डालहूँ कहत हे सरकार ह पैसा, त पहली शुरू ना पार्टी मनाबो। अच्छा। हाँ, त पार्टी नहीं मनाबो, खुशी खुशी में 1000 डालिस हे मोदी सरकार ह कहिके। तोर पास आहूँ, बाकी दीदी मन से थोड़ा गोठिया लेथंव। थोड़ा गोठिया ले। दीदी, तोर का नाम है? बताते, तोला कैसे लगत फॉर्म भरे के बाद? गीता बंजारे। ऐसे मिलही, सरकार दिही कहिके अच्छा भी लगत हे। समय म 1000 रुपया दिही त घर में थोड़ा बहुत समस्या हे, वो तो हल हो जाही ऐसे करके। अब बाकी सब फॉर्म तो पंचायत में जो लगे ओकरे से भरवाए हन, 5 तारीख के भराए हे। जी। अब पहली तो 2000 ऐसे मिलत रहिस, ओहू खुशी रहिस हे, बहुत दिन तक मतलब सहमत करिस हे, अच्छा भी लगिस हे, गरीब के सहायता होइस हे वह। अउ अभी 1000 मिल जाही, वही बहुत हे। काबर हमन तो ए 100-150 के तो रुपया बनी करथन, ते चलत नहीं हे। अउ ओतना भी दे दिही 1000, बहुत हो जाही, कम से कम समय में वो काम आ जाही। मदद मिलही महिला मन ला। मदद मिलही, हाँ। चलो, बढ़िया है। हाँ। अउ गोठ बात करथन एहू दीदी से, अउ जानथन एखर मन के का कहना है। तोर का नाम है दीदी? मेनका यादव। हाँ, त तोला कैसे लगत हे, ये फॉर्म भरा गया, पैसा मिलने वाला है? ठीक लगत हे। बने लगत हे? हाँ। खुशी है? हाँ। कत्ते खुशी है? बहुत। बहुत? त का लुहू फिर, पहली पेमेंट के, पहली पैसा आही तेखर? पार्टी मनाबो। पार्टी मनाबो। मोदी सरकार जब 1000 देथे पहली पेमेंट के, पार्टी मनाबो। अगले बार ना भैया, अगले बार ना देखबो, हाँ, का करना है, का नहीं करना है, तेला अपन देखबो। पहली पार्टी करना है। हाँ, पहली तो 1000 के। अब सरकार ओतना खुशी से देवत भाई हमन ला, हमन ला समझ के 100-150 बनी करने वाली मन ला, आय, त पहली शुरू तो खुशी में पार्टी करना है। पार्टी करबो। पार्टी में तुम्हार गोसैया मन ला शामिल करहू कि नहीं? नहीं करन। काबर के ओमन पौआ वाला है ना। त काबर करबो? ओमन पौआ वाला है, हमन काहे लेग पीस खाबो, चुपचाप बैठबो। आय। राशन कार्ड भी हमर नाम में होगे। अब ये सरकारी योजना मिला तो वो भी हमर नाम होगे। त आदमी मन के कोई ये नहीं है, रोल नहीं है। तभी तो रोल खतम कर दे, रोल खतम। सुधरिस हवय, अच्छा। पियई खवई सब करिस हे, महिला मन ला आगे करिस ना, त थोड़ा दरुहा मन सुधरिस हे। काबर हर चीज में इकर मन के नाम आथे, अइसे करके ना ओमन थोड़ा कंट्रोल होवत हे। पियई खवई में नहीं त फिर आगेच हे। थोड़ा थाना वाना भी के धमकी दे देबे त थोड़ा झिझकथे कि हाँ, मोर नाम से अइसे कर दिही कहिके पिए खाए में ना माफी भी मांगही। लेकिन कतको आदमी मन अइसे हो सकथे कि छोड़े नहीं, वो रास्ता में चलत ते मन ह। अउ आत हूँ दीदी, रुक ना, दाई मन से घलो एकन गोठिया लेत हूँ। राम राम दाई। राम राम। का नाम हे तोर? सुशीला यादव। के साल चलत हे? अब एला त नइ जानों बेटा, के साल चलत तेला। अंगो मैं कहीं नइ जानों, अतके ल जानथों। अच्छा, त तोर के झन लोग लइका हे? कहिबे त मोर पाँच झन, एक झन बेटी, चार झन बेटा हे। अच्छा, एदे मेर बैठ जाओं का दीदी, एकन बैठ जाओ। बैठन देबे का? हाँ। ले, धन्यवाद भाई। हाँ। अब दाई सन बने गोठियाहूँ मैं, हाँ। हाँ, त अभी योजना के फॉर्म भरा जाना था, महतारी वंदन योजना वाला? हाँ, भराएँव ददा। अभी कोन भराइस हे? भराइस हे? हाँ। कोन भरिस हे? अंजनी हाँ रहिथे नी आंगनबाड़ी में, तिही भरिस हे। हाँ। त बने खुशी लगत हे? त खुशी नी लागही ददा, बता, हैं? काय करबे त तें ह? काय करबो, बेटा मन ह त लूट लेबो, ओ काय करबो? नाती नौता मन ला देबो, दू दू चार चार पैसा हम खाबो, बस। अच्छा। अच्छा, यहू मन हमन लाइन में कहाथे। का? अहू मन ला देबे? सब ला देबो, काबर नहीं देबो बेटा? पूरही सब ला देबो, दू दू पैसा में सब पूरही। हैं? अउ एके झन मोठिया खाबे तहू नहीं बने, हैं? त ये महतारी वंदन योजना के तहत जो महिला मन ला पैसा मिलत हे, त एखर से महिला मन ला मदद मिलही का लगत आप मन ला? का बोलना चाहू? अउ का बोलबो ददा, अइसने बोलबो, का दे बोलबो। बने त लगत हे हमर बर। 1000 पर्याप्त हे कि अउ ज्यादा मिलना रहिस हे? नहीं ददा, नहीं। 1000 में खुश हो दाई? हाँ। अच्छा। त हमला जादा के लालच घलोक नहीं हे बेटा, ये लिख किहिसे लिखो, अइसे ते लिख दे। हमला जादा कमात हे, हमर लइका मन खात। अच्छा, जतना दे त ओतना में खुश हस दाई। हाँ ददा। चल, बढ़िया हे दाई, तें ह। तोर का नाम हे दाई? ले बोल तो। ले, ले, एक गोठिया ले, एक। बोले का? दुलारी। अच्छा, तें फार्म भरेस कि नहीं? हाँ, भरे हूँ। हाँ, त तोला कइसे लगत फार्म भरा गे? बने लगत हे। बने लगत हे? हाँ। खुश लगत हे? हाँ। 1000 पाबे त काय करबे तें ह? घर कुरिया राशन उशन भरबो, कार उर बनाबो। अच्छा। अउ का करबो? बाथरूम कुथरूम ला बनावत नहीं कोनो, त का करबो? हमरो घर नहीं आवे। कहीं नहीं हे, त का करबो? एक झन लड़का हे, एक झन महतारी हे। त तुम्हार आवास आहे कि नहीं दाई? नहीं आहे। त का कमी हे कथे, फारम वारम भरत हो? भरे हन तो ये दे। नहीं आहे, नहीं आहे कहिथे। नानकन झोपड़ी में हमन का करबो ददा? जी। भीख मांग के खावत हन, कोन पोसइया पलइया हे? जी। का करबो? तो देख सकत हो आप मन संगवारी हो, ये स्थिति हवे दाई के। और वाकई में अभी आँख से आंसू निकलत इखर मन के, जो गरीब हे, जो मन हकदार हे आवास के, ओमन ला हक नहीं मिल पाए। तो हम चाहत हन कि ये अइसन जो गरीब वर्ग के लोगन हे, उखर मन के आवास बिल्कुल बनना चाहिए, आवास आना चाहिए। सरकार देखत होही त निवेदन हे हमर से, गरीब वर्ग ला जो है बिल्कुल मदद मिलना चाहिए, उखर हक अधिकार मिलना चाहिए। कइसे दाई, है ना? सही बात हे नहीं? ददा, हाँ। हमरो घर सेप्टिक नहीं हे, कहीं नहीं हे ददा, या भाठा म जाथन, काय करबो? जी, तो ये देख सकत हो, अपन पीड़ा बतावत हे दाई मन ह। दीदी, अउ आप मन ह का बोलना चाहो? बहुत खुश लगत हो, जब ले ये महतारी वंदन योजना के फार्म भरे, तब ले खुशी छलकत हे, लगत हे। वो तो मुंह दिखात हे। है नहीं, दिखत नहीं। तो खुश नहीं रहिबो त भैया। पहली मिले, तेकर पहली मिले, तेकर बाद में खुशी आही। काबर का फार्म भरे हन कि खुश हवन। आय, अउ का कहिथे, पहली 8 मार्च के आही, अइसे कि कहिथे, अउ कोनो बोलथे छटनी करही, अइसे कि, तेकर शादी के प्रमाण पत्र नहीं हे कहिथे, ते ओला निकालही कहिथे। हमर मन केतनी 15 साल पीछू जाबो का? हाँ, ये प्रमाण पत्र दिस हवय, अउ का कहिथे, शादी के का हे प्रमाण पत्र लाओ, ओ लाओ, ओ लाओ, त 15 साल पीछे जाके थोड़ी ना लातेन, बता ना। हाँ, त अउ बिचारी दाई मन ओकरो लिए विकल्प आहे, जो बोलिस हे, बना के देवत हे, सब चीज हे करिस हवय। त लइका बोलिस हे, "नहीं चाची, भरा जही, भर लो," अइसे कि किहिस ना, त भरे हवन। अब देखो, अब आ लिही 8 मार्च के, तब देखबो, 8 मार्च के दे दिही, त होली तिहार बर हो जाही। हो जाही। त तुम्हार पार्टी महू शामिल करहूँ भाई। हाँ, हाँ, इही जगह आबे, अउ उमा ठाकुर के घर कोन हरे कि पूछबे। वो दिन भी इंटरव्यू करबो। हाँ। है ना? अउ ना एक साइड पौवा, एक साइड कुकरी। देखते काखर पल्ला भारी होथे, हाँ। कौन जीतथे? नहीं, हमर मन के पल्ला भारी होही, काबर का? नहीं, नहीं, वैसन नहीं कहत हों यार। ये जैसे ना, देख, माई लोगन के पल्ला भारी रहिथे, अउ बेटा जात पी के उलन जाथे, कोई मतलब नहीं है, त शामिले नहीं करना चाहिए ना ओमन ला। हाँ, ऐसे। काबर का राशन कार्ड में भी लेडीज मन के नाम, हर चीज में भी लेडीज मन के नाम, अच्छा करिस सरकार ह। खुशी मिलथे ना, तुहर मन के नाम आगू आथे ना। हाँ, एक नंबर खुशी मिलथे, मोला भारी खुशी मिलथे। काबर का आदमी मन ना, ओ कोटा जाथन, सोसाइटी जाथन, राशन कार्ड ल गिरवी धर देथे, चावल ल छोड़ा के लाथे, घर में खाए बर चावल नहीं है, चावल ल दुकान में बेच दी, जात भट्ठी, ननकट्ठी जाथन, कहाँ जात हस? ननकट्ठी जाथन, कहाँ? आत हों, संगवारी बलात हे, कहत हे, हैं? अउ कहाँ बैठे? भट्ठी में। ओ चावल के पैसा के पी के आगे दारू, घर में डौकी लइकन मारत। अच्छा करिस कि तो मैं सरकार ह, सही भैया, एक नंबर महिला मन के पीड़ा ला समझिस तो बिल्कुल सरकार मन अच्छा निर्णय लिस, है नी? एक नंबर काम करे सरकार ह। चलो, ठीक, बढ़िया। तो बिल्कुल आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।